जोहार दोस्ती मान, welcome to my new video। देखा तोहरे ई वीडियो के देखा था तो मैं टाइटल में लिख दी हो एलेक्स राहुल के लास्ट रिप्लाई वीडियो, ठीक नहीं? मतलब कि एलेक्स राहुल के वीडियो में बनाए रहो नहीं तो कमेंट कर रहे तो उकरे विषय में ई वीडियो बनात हूँ मैं। लास्ट कमेंट कर रिप्लाई करत हूँ और एलेक्स राहुल के बारे में वीडियो नहीं बनाऊँ मैं। तो ई वीडियो में मैं देखाए के चाहूँ चार जन की कितना जन कमेंट कर रहे हैं, जोन कमेंट मन के देख के मौके लागल कि ई कमेंट मन के आदमी मन के देखाए के चाहिए। तो फिर देखा ये आदमी का कमेंट कर रहे हैं। तो आज कॉपी में मैं देख देख के नहीं कहा था, मोबाइल में देख देख के कहा था, ठीक नहीं? मोबाइल में तो मोबाइल में स्क्रीनशॉट कही रहा मैं तो देखामू तोहरे के, तो देखा ध्यान से। और नाम भी गजब गजब है जे मन कमेंट कर रहे नहीं, उ मन नामो सुन बनी हंसी लगी, तने हंसे वाला बात भी कहमू ताकि तोहरे के वीडियो देख के बोरिंग नहीं लगी। तो चला पहला स्क्रीनशॉट यहाँ तोहरा देख सकल, एकर नाम काहे के देख सकला, मिनीता 1 2 3 मामू कर बेटी फ्री। तो चला मजाक नहीं करब, कमेंट के पढ़ब का लिखे, राहुल भैया के जाने का बहुत दुख है, पर भैया को ऐसा नहीं करना चाहिए था और लड़की को भी ऐसा नहीं करना चाहिए था। जो बात मन के मोई नहीं कहे पारलो उ बात मन के आदमी मन कमेंट करके समझाए दिलाए, बताए दिलाए। जे मन मोर वीडियो कर कमेंट के भी देखा था पढ़ा था तो उ मन भी कुछो कुछो सीखा था। तो ई हो गया एक, ठीक ने? और एक जन कमेंट कही रहे, मैं तोहरे के दिखाई देता हूँ। और एक जन कमेंट कही रहे, और एक जन कमेंट तो पूरा गजब टाइप कर कर दिए, पूरा कहानी लिख दी है यार। मैं भी देखो न ले ऐसा लागल कि साला मैंने बहुत ज़्यादा प्यार प्यार वाला जमाना में जिया था और मोहे एगो आहो कि इस तक ले गोटे के छोड़ी पटाई नहीं पई रहो। तो साला ये दुख का खत्म नहीं होता बे। चला कोई बात नहीं, लेकिन वो अलग बात है कि मैं छोड़ी पटक नहीं पड़ल, तोहरे प्यार मोहब्बत करा था, वैसे करा था और जानबे करा था, प्यार मोहब्बत तो करके चाहिए। इस दुनिया में प्यार से रहा दया से रहा कहे ना नहीं, प्रेम से रहा दया से रहा। तो चला और एक जन एगो छोड़िए कमेंट कर रहे, तो ई छोड़ी कर नाम ही के सुस्मिता एक्सेस। हाँ यार सुस्मिता एक्सेस लिखल है, यह लेखन नाम है, आप का कहबे 6 4 1 7 है, समझ रहे हो? 6 4 1 7, वाह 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 का नाम है। तो चला ई छोड़ी लिखे, हम भी प्यार किए थे वो छोड़कर चला गया, हम भी सोचे थे मरने के लिए, उसके बाद में क्या लिखे फ्रेंडा बेड में हम सच्चे की सोचें कि मेरे पास तो मेरा मम्मी पापा है, ऐसा क्यों करूँगी, ऐसा भी कर देंगे तो मेरा मम्मी पापा का ज़िंदगी में क्या गुजरेगा, इसीलिए कुछ नहीं किया, क्या अभी अच्छे हैं। हाँ चाहती थी वो ऊपर जाने का लेकिन ऊपर नहीं गई, वो सोची मेरी मम्मी पापा है और मोर माए बाप कर रहते हुए मैं ऐसा गलती का ले करमू, ऐसा सोच के ई छोड़ी जिंदे रही गलक यह दुनिया में है नहीं होले हो जाता नहीं रहे। अगर मोर वीडियो देखा थी बोले यह नहीं कहे चाहत रही इसमें। तो ई हो गलक दुई गो कमेंट कर रिप्लाई, ठीक नहीं? और एक जन कमेंट कही रहे, अरे यार और एक जन कर नाम का ही करे देखो तने, अबे यार देखा स्क्रीनशॉट देखा तो मन। तो इकर नाम है के संजीव रेणुका, संजीव तो छोड़ा करना नाम है के, रेणुका तो छोड़ी करना नाम है के, मतलब कि दुई गो छोड़ा छोड़ी नाम मिक्स है गोट के नाम में। सही पकड़े हैं। तो चला इमन का कमेंट कर रहा है देखिल, कौन बदमाश साला राहुल कर जीएफ से सेटिंग कर लक हैं, ये कहे चाहत है नहीं कौन आदमी रहे कि राहुल कर गर्लफ्रेंड के सेटिंग कर लक, उकर भी टाइम आई कपल रहे जानत रहे फिर भी उकर से काले बात कर लक, यह कहे चाहिए टाइम आई कपल आहे होले भी पटाइक लई है। वो कहे चाहत रहे कि उकर कपल रहे, मतलब कि दुनिया प्यार मोहब्बत करत रहे, दुनिया वाला जानत रहे, फिर भी दूसरा छोड़ा के उकर हीरोइन हर के पटाइक नहीं रहे, यह कहे चाहत रहे भाई। का भाई तो देखा थे इसने वीडियो तो यह कहे चाहत रही, तो अगर देखा थे तो यह वीडियो में कही दे कि हाँ भाई मोर कमेंट कर सही रिप्लाई दिले, नहीं तोहरे फिर ऐसा ना कहा कि हमें कमेंट कर रही अलग रिप्लाई कर ले तो अलग। तो मोके जो समझ में अलग मैं तुम्हारे कमेंट कर रिप्लाई कर दिलो। और ऐसा तो बहुत कहे वाला है कि भाई तुम्हें सही बात कह ले, भाई सही बात कही हो तबे तो तोहरे के सही बात समझ में अलग कि प्यार मोहब्बत करे चाहिए, लेकिन ज़्यादा अधिक से अधिक ज़्यादा नहीं कि उकर बिना मैं नहीं रह पारबो, वो मोर बिना रह नहीं पारी, ओसन वाला प्यार मोहब्बत ना कराबे नहीं होले बेस बात ना ले। अरे मैं कही रहो तोरे के चार गो कमेंट देखा मुगे कुन्नी, लेकिन साला ई कमेंट देखे के बाद नहीं मैं सोच में पड़ी गलो, का लिख है देखा ने। सुना पहले, सुना लिखल है, देखबो करा और सुनबो करा। विशाल भैया आप बात सही बोल रहे हो। अबे विशाल के कर नाम है के तोर? मोर नाम तो दिनेश ही के। अभी के कही है हैं? राहुल भैया कही रहता वो अलग बात होता, दिनेश भैया कही रहता वो अलग बात होता, विशाल भैया कही के मोर चैनल में कमेंट कही रहे, नामो तो देख लेते दीदी के कर वीडियो में मैं कमेंट करत हो। अच्छा पढ़ देबोन तोर भी कमेंट के रिस्पेक्ट करोन और तनिक पढ़ोन का लिखा है। विशाल भैया आप बात सही बोल रहे हो, और प्यार तो एग्जाम से होता है ना, हजारों से तो नहीं। एग्जाम से होता है हजारों से तो नहीं। अरे एक जन से होएला हजारों से नहीं, ऐसा लिखे के रहे। का रे कोकली छोड़ी मन कैसन कैसन कमेंट कर दो वाला। चला कोई बात नहीं, कमेंट तो कही रहा, हजारों से नहीं। बिक्की भैया जैसे कि हैं, देखते हैं पता चल रहा है उसी लड़की को भैया ने कितना चाहा है। सच कहती हूँ भैया, अगर मेरे लाइफ में अगर कोई ऐसा कोई रहता है ना तुम्हें, अबे यार कैसे कमेंट कर रहे, तुम्हें सच कहती हूँ बहुत खुशी में रहती, पर क्या फ़ायदा उसे लड़की ने भैया, उस लड़की ने, उसे नहीं लिखना था, उस लड़की ने भैया का कदर नहीं किया ना, ऐसा लिखना था। लेकिन थोड़ा थोड़ा मिस्टेक मिस्टेक कमेंट की है, लेकिन हम सही बात बोल दिए। और एक जन भैया कमेंट किया है, क्या कमेंट किया है देखो भैया जी, यहाँ पर स्क्रीनशॉट देखो। बहुत लोगों का दिमाग में ना यही सोच आता होगा, क्या लिखा पता है? व्यू के लिए ये सब कुछ। तेरी जल रही है क्या? तू भी बनाना वीडियो साला। ऐसे ऐसे आदमी मन भी रहे ना कि तोहर वीडियो में ऐसा कमेंट कर देवे नी, तोहरे कैसन लागी नी, धट ऐसन कहा था मैं ऐसन वीडियो नहीं बनामू। लेकिन घंटा फर्क नहीं पड़ेला, अपन काम करते रहा। दुनियादारी कर का काम है भैया, उ मन तो तोहरे के कोनो ना कोनो कहते रहबे। काम करले भी कहबे कि काम करेला, काम नहीं करले भी कहबे कि काम नहीं करेला। तो और तो ऐसा कमेंट बहुत कोई कही रहे हैं। और एक जन का का लिख रहे भैया, और वो मैंने कमेंट कर नहीं देखा मुँह और देख के भी का करबा। तो आज कर वीडियो में तो का कहूँ का नहीं कुछ समझ में नहीं आवत है, जो होलक सो होलक। और ये लास्ट वीडियो रहे राहुल भाई कर वीडियो कर कमेंट कर लास्ट रिप्लाई में कर दिलो। और दोस्ती मन मिला मज़ेदार वीडियो कर साथ, और मज़ा आई तोहरे के देखे। और एखने एहे वीडियो में मैं उ वीडियो मन के जोड़ दमू हल होले बेस नहीं लगी सहले ई वीडियो को तो मैं यह जगह एंड करता हूँ। जल्द ही आने वाला हो वीडियो, न्यू वीडियो, जो वीडियो को तोहरे के देख के मज़ा आए जाए। सच्चे कहा तो एज कर ले तो बस इतना ही। हे बाय बाय, वैसे बस रहा ने। एक इंसान के जाय के गम से अपन जिंदगी के बर्बाद ना करा, काहे कि तोहरे अगर जिंदा रहबा तो दूसरा इंसान भी पैदा करे पारबा। बात तो सही है।